अर इब है ना, इसा टेम आ रहा है कि बेरा ना दो ए महीने में क्यूकर फैसले कर दे हैं छोरी, अक भाई म्हारी नी निम भाई की गेल्यां ना, छोरा भी जब डिक्लेयर कर दे दो ए महीने में कि पहला न्यू कहा करते ब्याह सगाई सात जन्म के बंधन हो हैं, मगर आज तो इसा हो रहा 7 महीने का भी बंधन नहीं रहा। ब्याह सगाई इतने महंगे खर्चे ते तो आजकल ब्याह हो हैं, इतने पैसा खर्च करे हैं माँ बाप, और फिर वह शादी 10 दिन, कोए 10 दिन, कोए 2 महीने, कोए साल, कोए 6 महीने, साल तक कोए कोए ब्याह पकड़े है आज का। राम जाने के हो रहा है, के नहीं रहा बालकां में, क्योंकि बालकां में आजकल फिर के है, हमने पढ़ाई तो हमने बालकां ते इतनी दे दी, इतनी शिक्षा दे दी, बहुत गई, मगर हमने बालकां ते संस्कार देने भूलण लाग रहे हैं। और यो म्हारा माँ बापां का ही फर्ज है कि हमने जो या आज की जनरेशन ट्रैक ते उतरण लाग रही है ना, या ट्रैक पर ल्याणी भी म्हारा ही काम है। हमने हे अपने बालकां ते सोच और समझ गैल देणी पड़ेगी। दोनों चीज़ां ने, शिक्षा ने भी और संस्कार ने भी और घर ने और गृहस्थ जीवन ने, सब ने साथ में लेके चलना पड़ेगा। हर कोई न्यू सोचा है कि भाई मैं ना, बस कुछ माँ बापां का तो इसा जीवन नरक हो रहा है बेटे आळां का, जिनके ना सुपात्र बहू आगी ना, तो जीवन सुखमय है। अगर भाई जद संजोग नहीं सूत बैठे ना, तो न्यू सोच ले, आधे ते ज्यादा बालक इब है ना इसे हो रहे हैं। किस्से छोरे ने बूझ कर देख ले, वो डिप्रेशन में चल रहे हैं। ब्याह रखे हैं तो डिप्रेशन में चल रहे हैं, ना ब्याह रखे ना तो डिप्रेशन में। जो ना ब्याह रखे उनका तो या टेंशन है कि कैरियर नहीं बना, नौकरी नहीं मिली, ब्याह नहीं होया, आगे क्यूकर के होगा, किस तरियां के होगा, अगले आने वाले जीवन का क्या होगा। और जो ब्याह रखे हैं ना, उन छोरां के आज जान जंजाल यो हो रहा है, अक 2 रुपये जो उनके घरआली कमावे है ना, आज की छोरी 2 रुपये कमावे है, हम अपनी छोरी ने कमाना तो सिखा दिया, उसके राइट सिखा दिया हमने अपनी बेटियां तै आज कि बेटी थारे ये हक हैं, मगर हम आज अपनी बेटियां ने फर्ज नहीं सिखा रहे कि म्हारी बेटियां के फर्ज के के हैं। नारी इतनी वा कद्दे भी नहीं थी जितनी ईब हो रही है। न्यू कहा ना, औरत तो ममता की मूरत हो, सहन शक्ति हो है, जितनी तो किस्से में भी नहीं होती जितनी औरत में सहन शक्ति हो। मगर आज की हर उसने ना अपनी सहन शक्ति छोड़ दी। और आज के युग में पुरुष प्रधान देश नहीं रहा। पहला कहा करते भारत पुरुष प्रधान देश है, नहीं, आज स्त्री प्रधान देश हो लिया। और है ना, कानून ने भी औरतां के लिए ना इतने बना दिए। मैं भी एक औरत हूँ, ऐसी बात नहीं है, म्हारे भी बेटी हैं, मगर उनको ना पढ़ाई के साथ साथ ना अपने फर्ज भी बताओ, और न्यू कहा करा हक के साथ में, और जितने उनके फर्ज हैं वे भी बताओ। आज है ना लड़कियां, और कोई भी बेटा नहीं चाहता कि वो कामयाब ना होवे, अक वो भाई ना वो हो। हर बालक के मन में न्यू हो है, अक मैं बड्डा होकर अपने माँ बाप ने कमा के खाऊं, मगर कुछ बालकां की किस्मत साथ नहीं देती। और बेटी छोरी तो चाहे कामयाब हो ना हो, ब्याह कर माँ बाप वो अपने थोड़े से अपनी जिम्मेदारियां तै मुक्त हो जा है। बेटी की माँ बाप अपनी जिम्मेदारियां तै बेटी ने ब्याह करना थोड़े से मुक्त हो जा हैं, मगर बेटे के माँ बाप तो कद्दे भी मुक्त नहीं होते, कद्दे भी अपनी जिम्मेदारियां तै। बहू बढ़िया आगी ना बेटे के, तै न्यू कहा करा गंगा जी से नहा के, दोनों के संजोग बढ़िया मिल जा, दोनों के गुण बढ़िया मिल जा, तब माँ बाप का भी स्वर्ग में साझा, और जे जी उनका भी दोनों का आगे आने वाली पीढ़ी का भी स्वर्ग में साझा हो जा। और जै खुदा ना खास्ता किसी किस्मत भगवान के उसते दोनों का ना मेल मिलाप होता ना, और जब न्यू खड़े खांडे बाज जाए जिन घरां में, उन घरां में माँ बाप का भी कोई जीना कोन्या। और एक आधी इसे भाग आली आ जाएगी घर में, आके सासू ससुरा ने माँ बाबुआं की तरियां राख दे, और भाई सासू ससुरे भी बेटी की तरियां राख दे। और एक आधे घर में तो इसे हो जा, सासू ससुरे तो आगे तो आगे हांडे हैं सेवा करते, और बहू फिर भी सासू ससुरा के पंजे नहीं लागण दे रही। आज के इसमें यो जो छोरी न्यू कहवे ना कि हम नौकरी करां, हम कमावां हां, हम न्यू करां हां, बेटी, बेटे कद्दे तै कमाते आए, कद्दे तै कमा के खुआते आए। और लुगाई पहला न्यू को ना आज से ज्यादा काम करया करती, पहले की औरतें आज तै दुगना काम करया करती, वे घर धरती का, खेत का, घर का, डांगर का, ढोर का इतना काम करया करती, बहुत घणा। बस इतना है कि वे नौकरी कम करया करती। आज की बेटी पढ़ी लिखी होगी, नौकरी करण लागी, मगर नौकरी करण लागी ना तो उतना ही जीणा हराम भी करण लागी आजकल। मान्ना हाँ, लड़कियां की भी कमी है, मगर कहीं ना कहीं लड़कियां की भी कमी है। अक हम है ना, माँ बाप ही भी इसा काम कर रहे हैं, हम अपनी बेटी ने ना, और जब बेटी कामयाब ना होगी ना, तो हम ब्याह सगा दें, और जब बेटा कामयाब ना होया ना, तो माँ बाप भी ना 20-22 साल पाछे न्यू करण लाग जाए, यो ना कमा के खा क्यूकर भी, इने तो म्हारी छाती फूकणी सै, इने तो म्हारी छाती भरणी सै। यो कोना क्याहें दिन का भी, यो कोना करता, चाहे वो बालक कितनी भी मेहनत करता हो और उसकी किस्मत नहीं साथ दे रही हो, तो हम उसने वो देण लाग जा। रिश्ते ते ही भी है ना, जब देखणा हो ना, सब तै पहला ना छोरे तै कोई न्यू नहीं बूझता अक भाई के सै ना, सब तै पहला न्यू बूझेंगे कि प्रॉपर्टी कितनी सै, इसके घर धरती दाम के सै, इसके कितनी कमाई सै, नौकरी सै कि ना सै, सैलरी कितनी सै, नौकरी सै तै के क्यूकर के सै। अर छोरी ने तो बेटी हम ब्याह सगा के कर दां, छोरयां का के करां? न्यू बता दे, छोरयां का के करां? अर मान ले ब्याह दिए, नौकरी लाग रहे हैं, ना लाग रहे हैं, कमावे हैं, ना कमा रहे, फिर भी ब्याह दिए। फिर वो जीवन साथी जो छोरी आवे है, वह किसे तरियां आपस में दोनों की मेल मिलाप रहेंगे, किसे तरियां नहीं रहेंगे। बेटी ते एक मौसर माँ फोन करके न्यू भी बूझ ले, हाय बेटी, किसा सै बटेऊ, के ना सै, बेटी क्यूकर के गुजारा चल रहा सै, के ना, पर बेटे ने कोई को ना बूझता। आज के टाइम तो कती नहीं बूझते रे। बेटे ने ब्याहे पाछे तो माँ बाबू भी इसे तरियां सिर पर तो सवाल हाथ धर दे हैं, जणो तो यो बेटा म्हारा सही कोन्या। बेटी का बटेऊ दुखी रखे ना, तो माँ बाप भी साथ दे दे, भाई भी साथ दे दे, काके ताऊ भी साथ दे दे, गैल लाग के ना उनके माँ बाप के। अर बेटी दुखी है ना, सासू ननदा तो दुखी सै, बटेऊ तो दुखी सै, पंचायत भी कर ले, चले भी जा। अगर बेटा दुखी है ना बहू तै, घर के भी साथ नहीं देते बेटे का। अक ले बेटे तै, अक भाई हम तेरे साथ में खड़े हाँ, न्यू कह देंगे, भाई हम के करां, थारा लोग लुगाइयां का रूला सै, हम के करां भाई, थारा घर बारी, थारा दोनों का तो भाई रोज। आज के टाइम पे छोरे इतने दुखी हैं, इतने दुखी हैं जिसका कोई हद नहीं। देख, छोरी ने तो हम है ना, जब खूब पढ़ा दां, लिखा दां, अर भाई, भगवान की दया ते कदी बेटी नौकरी लाग जा तो घणी कदी न्यू कहा सोने पर सुहागा सै। अर जब ना भी नौकरी लागी तो बेबे, क्या करना, अक बेटा तो रह जा राजा का भी, अर बेटी रह ना फकीर की भी। तो बेटी ने तो बेटी ब्याह सगा द्या, आगे अगला घर परिवार में भेज द्या, अगला ने छोरी का तो न्यू कहा ना, बेटी ते कह कर पराया धन हो सै, तो ये तो बेटी दो घर बसावे सै, पहले पीहर में अपने पीहर का, फिर जाके अपने सासरे में अपना घर बसावे, पहले बाबू के कमावे, फिर अपने घर ने जाके कमावे। तो बेटियां के तो खरो उड्डा कोन्या, पर बेटी कम आजकल दुखी बेटे भी कोन्या। बेटी ने तो हम ब्याह सगा द्या हाँ ना, तो जब बेटी ब्याहण जोग हो ना, तो जब हम रिश्ते की बात करा ना, तो रिश्ते वाले न्यू बूझेंगे भाई के, भाई छोरी इतनी पढ़ रही है, इतनी हाइट सै, अर भाई यो कोर्स करण लाग रही सै, इतना काम का आवा सै हमारी बेटी ने, रियो रियो है ना। अर बेटा का तो बेटी आजकल वो दुख हो रहा है, एक उम्र के बाद बेटा माँ बाप ने भी कड़वा लगण लग जाए। अर या सच्चाई है, मानो किसी ने बात कड़वी लगी होगी एक बार, तो एक समय के बाद माँ बाप ने भी कड़वा लगण लग जाए बेटा। एक जब बालक छोरा हो ना बेटी, जब छोरा पैदा हो ना, तो माँ राजकुमार की तरिया पाले अपने बेटे ने, अपने बेटे ने इसे तरिया चांद और सूरज और चंदा और मामा और बहन कहन के ने न्यू, मेरा तो चंदा मामा तो सुंदर सै अर, मेरा तो सूरज सै अर, मेरा तो फूल सै अर, मेरा तो गुलाब सै अर, मेरा तो राजकुमार सै, अपने बेटे ने इसे तरिया पाला है एक माँ। मगर जब वो जैसे जैसे बड्डा हो जा ना, पढ़ा देवे हैं, छक्का रुपया पढ़ाई पर लगा दे हैं, कामयाब करण खातर लग जा, भगवान की ना कृपा हुई बाट बेटा कामयाब ना होता। हैं, अर मेरा तो बस चांद, अर मेरा तो सूरज, अर मेरा तो दुनिया, अर मेरी जिंदगी सब कुछ है। 5-6 साल ते हमने पढ़ा, 5-6 साल पाछा उस पर दाब लगाण लाग जा, पढ़ ले रे, पढ़ ले, ना पढ़ेगा तो के करेगा आगे। फिर वो न्यू करता करता ना माँ बाप तो थोड़ा सा दूर हो जाए, क्योंकि वो अपने ना, माँ तो जो कोई मान ले, माँ तो या बाप तो अपनी बताओ ना परेशानी, तो माँ बाप के करेंगे, छोरा सै तू, छोरे तै न्यू इन बातां ने ना वो करया करे, गाठ्या करे। अर छोरी तै ना, चाहे 18 साल की हो, चाहे 20 साल की हो, माँ फेर भी के कहेगी, "ना, मेरी बेटी सै, मेरी लाडो सै, यो सै, दुख सै ना," उन्हें सब सुनने हैं। छोरी सासरे का दुख, जब छोरी ब्याही जा, सासरे का दुख अपने माँ के, बाप के, भाई के, सब आगे बता सके है, अक मैं दुखी सूं, अक मैं सुखी सूं, भाई मेरी सासू इसी सै, अक मेरा सुसरा इसा सै, अक मेरा घर आला इसा सै। मगर छोरे ना, छोरे ये इसे तरिया पाले जा हैं, अक हम इनने बालकपन तै न्यू लग जा, तू छोरा है, तू या बात मत करे, तू तो छोरा है, तेरे में हिम्मत इतनी होनी चाहिए, तेरे में सहन शक्ति इतनी होनी चाहिए, तू तो न्यू करेगा, तू तो न्यू करेगा। वो अपने आप ने वो छोरा इसा समझ ले हैं, छोरे अक ना जैसे तो कि हम तो बेरा ना के हाँ, कितने स्ट्रॉन्ग हाँ, कितने कठोर हाँ, हम तो अपना दुख किसे तै कह ही नहीं सकते, और उनके दुख ना कोई बूझता भी कोना। ठीक है, छोरी ने तो सिर्फ न्यू देखेंगे के पढ़ रही है, के लिख रही है। जिब छोरी ने देखण जावां हाँ हम रिश्ते तई, किसे की रिश्ते की बात चल रही है, तो छोरी का तो सिर्फ न्यू बूझ ले हाँ, कितनी पढ़ रही है, कितनी हाइट है, के है, आगे पढ़ेगी कि ना पढ़ेगी, आगे नौकरी करेगी कि ना करेगी, फिर उसकी शादी हो जाए, फिर वो आगे वह नौकरी करे है या ना करे है, वो उसकी भी चॉइस हो जाए, अगला की भी हो जाए है। अगर ना नौकरी लाग रही तो उसने कमा के वो घर आला आप देगा, चाहे वो क्यूकर दो, क्यूकर नहीं दो, ना दो तो वह छोड़ के अपने, आजकल तो तलाक भी ले ली। Our new कहा करें, बेटी ते पीहर का लारसा ना मरते दम तक नहीं छूटता। कितनी बूढ़ी हो जा, उसने अपने पीहर ते उतना ही लगाव रहे है, उतना ही हेज रहे है। हालांकि पीहर वाला ने इतना नहीं रहता, जैसे जैसे लड़की बड्डी हो जा, जैसे जैसे बूढ़ी होती चली जा, तो पीहर वाला का लारसा छूटता चला जा, मगर बेटी का लारसा कदे नहीं छूटता पीहर ते। अर या बात कति सच्चाई बेटी, मैं तेरी बात ने कति मानती हूँ, बेटी अपना घर छोड़ के जा है, मगर उड़े ते मना दूसरी ओर ना हम बेटी के दुख ने देखा ना, तो देखो बेटी ने हम पढ़ावां हाँ, लिखावां हाँ, पालां हाँ, पर भाई, नौकरी भी लाग जा बहुत सी बेटी, बहुत सी बेटी ना भी लागती। बेटे ने भी हम उस तरिया पालां हाँ, बेटी ने भी उस तरिया पालां हाँ, पढ़ावां हाँ, नौकरी लवावां हाँ, सारे काम करां। बेटी के वो ठाठ हम बेटी के रखां हाँ, आजकल तो वही बेटे के हैं। आजकल बेटा बेटी में कोई फर्क नहीं रह गया। वो टेम अक जो के छोरे में छोरी में फर्क होया करता, छोरे के तो खाने पीने में ही फर्क होया करता, छोरी के भी अलग तो होया करता। इब वो टेम कति गए, तो सब एक समान हो रहा है ना। तो पहले तो न्यू कहा करे, बेटी ने तो वही बोहिए की रोटी होया करती, बेटे की रोटियां में घी घल्या करते बेल्यां में। ठीक, तो इब तो वो बात रही है कोन्या, सब है। मगर बेटी, मैं बेटे का दुख इसलिए नहीं कह रही कि बेटे का दुख के हो, बेटे का दुख, मेरी बात सुन, जब छोरी सुवासण हो जाए ना, पढ़ा लिखा के हम उस छोरी ने, चाहे वह नौकरी लागो चाहे ना लागो, हम उस छोरी ने ब्याह सगा के भेज दिया हाँ, उसने एक जगह सेट कर दिया, उसका घर में छोरी ने हो जा, उसका तो घर भी हो जाए, फिर उसका अपने परिवार हो जा, अपना सब कुछ हो जा है। और दुनिया की रीत है या, इस रीत ने कह कर राजा रावण भी नहीं बदल पाए। राजे महाराजा की भी बोला, बेटा रह राजा का और बेटी रहना रंक की भी। तो बेटी ने तो अपने घर सब ने जाना हो है, मगर बेटा क्यों दुखी हो है? बेटे देखे, 5-6 साल तक तो माँ पाले बेटे ने राजकुंवार की तरिया, मेरा राजकुंवार, मेरा लाडला, मेरा जियो। हेलो, राम राम भाई सारे छोटे बड्डा ने, और भाई मैं आपके अपनी संतोष ठाकरान झज्जर तै। उम्मीद करूँ सारे राजी खुशी होगे भाई, मैं भी राजी खुशी हूँ। और भाई न्यू कहा करे भगवान सब ने राजी खुशी रखे, सब पर अपनी कृपा बरसाए रखे। और भाई गेहूँ दाने तो सबके लिकड़ लिए होंगे मेरे ख्याल में। इब तो किसी के एक पैरा में रह जाओगे, सब ने मट लिए होंगे काम पे। और भाई आज बात करांगे हम, मन्ने एक वीडियो गेर रखी बेटा और बेटी के दुख के बारे में है वीडियो। हम चर्चा भी आज उस बात पे करांगे, क्योंकि मैंने एक वीडियो गेर रखी है घणे दिन पहला, इस पे यूट्यूब पे भी है, इंस्टा पे भी गेर रखी है, फेसबुक पे भी है। एक वीडियो गेर रखी है अक बेटी ये दुखी नहीं, दुखी बेटे भी बहुत हैं। कदे इनके अंतर मन ने टटोल के देखो अपने बेटियां के ना, दुखी बेटी ही नहीं, बेटे भी हैं। तो उस पे है ना, एक लड़की ने के कई लड़कियां ने कमेंट कर रखे हैं, मतलब बहुत सी तो न्यू कहे है कि हाँ भाई सही कहो आप, बेटे भी दुखी हैं, बेटी बेटी नहीं, बेटे भी दुखी हैं। तो मगर कई छोरियां ने ना उस पर कमेंट कर रखे कि एक लड़की ने मेरे तै कहा, "आंटी जवाब जरूर दियो।" मैं बोली, "बेटी जरूर जवाब दूंगी तेरी बात का, कत्ते है वो नहीं।" तो मैं ना आज उस छोरी की बात का जवाब दूँ हूँ। जिसने उसने न्यू कहती, आंटी छोरे दुखी कोना, छोरे तो कच्चे काट रही हैं, और दुखी तो छोरी हैं जो ब्याह सगा कर ना दूसरे के घरां जा, दूसरे के घर ने अपना घर मानने और उनका बसावे वो बेटी। कत्ती थारी बात सर माथे पे, हम भी किसे की बेटी हाँ, हम भी ब्याह का किसे के घर में आए हाँ, अपने बसाया है, सारे काम बेटी सै। और कत्ती माना अपने माँ बापां ने छोड़ के हम भी आ रहे हैं। और दुख बहुत हो जब कोई भी अपने घर ने छोड़ के जा, जित पले हैं, बड़े हैं, जित जन्म लिया है, उसने हम छोड़ के जावां है ना, बहुत घणा दुख हो है। और वो तो न्यू कहा करे, छोरी का तो आगले घर जाना है ना, पूरी उम्र उस घर में कमावे है, उस घर में रवे है, उस घर में